अथ तुलसी स्तोत्रम्। ओम जगद्धात्रे नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवाः सृष्टिस्थित्यन्धकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मुख्य प्रदे देवी नमः संपद प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वपदभ्यो सर्वदा कीर्तितापि स्मृतावापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसी विलसत्तनो यां दृष्ट्वा पापिनो मर्त्या मुच्यन्ते सर्वकिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगते तच्चराचरम् या विनिहन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यतितरां जस्ये बद्ध्वाञ्जलिं कलो कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगति तले यथा पवित्रितो लोको विष्णु संगेन वैष्णवः तुलस्याः पल्लवं विष्णोः शिरस्या रोपितं कलो आरोपयति सर्वाणि श्रेयांसे वरमस्तके तुलस्यां सकला देवी वसन्ते सततं यतः अतस्ताम् अर्चयल्लोके सर्वान् देवान् समर्चयत् नमस्तुलसे सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरागीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुमर्चयता नित्यं शोभने तुलसीदलेः तुलसी श्री महालक्ष्मी विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मार्णा देवी देवी देवमनः प्रिया लक्ष्मी प्रिय सखी देवी द्यौर्भूमिरचला षोडशैतानि नामानि तुलस्याः कीर्तयन्नरः लभते सुतरां भक्तिम् अन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मीः पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्री सखी शुभे पाप हारिणि पुण्यदे नमस्ते नारदनुते नारायण मनः प्रिये स्वस्ति श्री पुण्डरीककृतं तुलसी स्तोत्रम् नारायण